आईपीएस जीपी सिंह के 14 दिन बर बढ़ाए गइस न्यायिक रिमांड। अब न्यायिक हिरासत म ही रइही 28 फरवरी तक। बता दन, आय से जादा संपत्ति अर्जित करे के मामला म एक महीना से जेल म हे जीपी सिंह। छत्तीसगढ़ पहुंचे बिहार राज्य के पथ मंत्री नितिन नवीन प्रदेश के भूपेश सरकार ऊपर कसिस तंज। अवैध रेती के उत्खनन मामला ल लेके कहिस, कांग्रेस के राज म छत्तीसगढ़ बन गए हे माफिया के बाजार। अवैध खनन के जम्मो रुपया भेजे जावत हे सोनिया अउ राहुल गांधी के घर। बिलासपुर म शिक्षक भर्ती घोटाला आघू आए के बाद अब विभाग करत हे कार्रवाई के नाम म सिरिफ खानापूर्ति। अब तक सिरिफ दू शिक्षक मन होए हे गिरफ्तार। गहनता ले जांच करे म कई अउ कर्मचारी मिल सकत हे संलिप्त। अब रायपुर अउ दिल्ली तक फैलही नक्सल प्रभावित बस्तर म उत्पादित कॉफी के खुशबू। छत्तीसगढ़ टी कॉफी बोर्ड दूनों शहर म बस्तर कैफे शुरू करे के करिस फैसला। एखर बर हर बछर 1000 एकड़ के दर से बढ़ाए जाही कॉफी के खेती। अब सरगुजा के मैनपाट इलाका म विकास ल जल्द ही मिलही अउ गति। प्रदेश के खाद्य मंत्री अमरजीत भगत क्षेत्र म नवा सड़क निर्माण बर करिस भूमि पूजन। बिलासपुर तखतपुर नगर पालिका म सोमवार के चलत सामान्य सभा के बीजेपी पार्षद करिन बहिष्कार। सभा छोड़ बाहिर निकल मौन धरना म बैठिन पार्षद। सवाल पूछे ले रोके के पार्षद लगाइन आरोप। भिलाई म वैलेंटाइन डे म प्रेमी मिले नइ पहुंचिस त युवती पीजी रूम म फांसी लगा के करिस आत्महत्या। सुसाइड नोट म पारिवारिक परेशानी के करे हे उल्लेख। फिलहाल मामला के जांच म जुटिस नेवई पुलिस। तहसील कार्यालय रायगढ़ म मारपीट मामला म फरार दू आरोपी जितेंद्र लाल शर्मा अउ कोमल साहू ल चक्रधर नगर पुलिस करिस गिरफ्तार। फरार आरोपी मन के पतासाजी, गिरफ्तारी बर पुलिस लगातार आरोपी मन के मिले के जगह म देवत हे दबिश। कोरोना के तीसरा लहर शांत होए के बाद अब बिलासपुर म लइका मन ल पिलाए जाही पल्स पोलियो के खुराक। जिला म 27 फरवरी के शिविर लगा के पिलाए जाही पोलियो के दवाई। जशपुर विधायक विनय भगत ये दिन लगातार अपन विधानसभा क्षेत्र के दौरा कर लोगन से करत हे मुलाकात अउ करोड़ों के लागत ले लगभग 200 नग मंदिर के कराए हे निर्माण। उहें, अम्बाडांड गांव म ग्रामीण मन के बरसों के मांग ल करत हे पूरा। 5 लाख के लागत ले शिव मंदिर के कराए हे निर्माण। सोमवार के विधायक ह अम्बाडांड पहुंच के शिव मंदिर के करिस उद्घाटन। विधायक के गांव पहुंचे म लोगन करिन जोरदार स्वागत। डोंगरगढ़ ब्लॉक के आयुर्वेद गांव मेढ़ा म लगाए गए रहिस एक दिवसीय निःशुल्क आयुष स्वास्थ्य अउ जागरूकता शिविर, जेमा आसपास के गांव वाला मन अपन बीमारी के कराइन इलाज। ज्यादातर स्कूल के लइकन शिविर के उठाइन लाभ। शिविर म सरपंच, पंच अउ जम्मो सियान रहिन उपस्थित। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद बिलासपुर सीपत इकाई के कार्यकर्ता मन मोमबत्ती जला के पुलवामा आतंकी हमला म शहीद वीर जवान मन ल दिहिन भावभीनी श्रद्धांजलि। नवाडीह चौक म निकालिन कैंडल मार्च। भारत माता के जय घोष के संग लगाइन देशभक्ति नारा। शहीद मन के त्याग, आतंकवाद मन के विरुद्ध हम सब ल करे हे एकजुट। शहीद के सम्मान अउ देश के रक्षा बर तत्पर रहे के लेहे गइस संकल्प। स्वर्गीय श्रीमती बाई यादव के वार्षिक श्राद्ध म सीपत तेली धीवर मोहल्ला म कलश यात्रा के संग श्रीमद् भागवत के होइस शुरुआत। सिर म जल लिए हुए कलश यात्रा म महिला अउ युवती मन म दिखिस आस्था अउ भक्ति के भाव। पंडित विनय मिश्र करत हे कथा के वाचन। 22 फरवरी के हवन सहस्त्र धारा के संग होही कथा के समापन। राजधानी रायपुर म बाढ़त चाकूबाजी के बीच एसएसपी प्रशांत अग्रवाल कंट्रोल रूम C4 म सब्बो सीएसपी अउ थाना प्रभारी मन के लिहिस बैठक, जेमा क्राइम ल कंट्रोल करे बर कई विषय म होइस चर्चा। साथ ही चाकूबाज अउ बदमाश मन ऊपर कार्रवाई तेज करे के देहे गइस निर्देश। बता दन, बैठक के बाद गुढ़ियारी म हथियार लेके घूमत दू युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। राजधानी के बैजनाथ पारा इलाका म शादी समारोह के दौरान नाच गाना ल लेके होए विवाद म ताजनगर निवासी फारूक नाम के एक युवक ल तीन सगे भाई मिल के उतारिन मौत के घाट। पुलिस ह तीनों आरोपी मन ल करिस गिरफ्तार। भरत देवांगन माध्यमिक विद्यालय खरोरा म पुलवामा म आतंकी हमला म शहीद वीर जवान मन ल देहे गइस श्रद्धांजलि। शहीद मन के याद म सामूहिक रूप से देशभक्ति गीत करे गइस प्रस्तुत। ये अवसर म प्राचार्य, उप प्राचार्य, व्याख्याता, शिक्षकगण समेत छात्र रहिन उपस्थित। नवा जिला बनाए के मांग ल लेके 58 गांव के हजारों ग्रामीण स्टेट हाईवे अंतागढ़ नारायणपुर म करिन चक्का जाम। ग्रामीण मन के अनुसार जिला मुख्यालय से दूरी जादा होए के कारण उंखर इलाका म नइ हो पात हे विकास कार्य। बता दन, लंबा समय से ग्रामीण कांकेर से नारायणपुर जिला म शामिल करे के करत हे मांग। छत्तीसगढ़ प्राइवेट स्कूल मैनेजमेंट एसोसिएशन ह ड्रेस कोड ल लेके लिहिस एक अहम फैसला। प्राइवेट स्कूल म यूनिफॉर्म के बाध्यता ल करे गइस समाप्त। स्कूल मन म ये सत्र बर विद्यार्थी मन बर ड्रेस कोड नइ होवय लागू। लइकन सामान्य वेशभूषा म जा सकही क्लास। कांकेर म अपन दू लइकन ल पीठ म बइठाए खाना तलाशत शादी घर म जा पहुंचिस एक मादा भालू। स्टेज म घूमत ये मादा भालू के वीडियो हे बेहद आकर्षक। कांकेर शहर म आए दिन घूमत रहिथे भालू। बिलासपुर के पंडित देवकी नंदन चौक अउ रिवर व्यू म पुलवामा हमला म शहीद होए जवान मन के याद म करे गइस कार्यक्रम आयोजित, जेमा मुख्य अतिथि के रूप म विधायक शैलेश पांडे शामिल होके शहीद मन ल दिहिस श्रद्धांजलि। शहीद मन के बलिदान के जन्म जन्मांतर तक ऋणी रहे के विधायक कहिस बात अउ शहीद के परिवार के प्रति जताइस संवेदना। कोरबा म टीबी खोज अभियान के तहत स्वास्थ्य विभाग द्वारा वृहत स्तर म चलाए जाथे खोज अभियान। 100 दिन अभियान के तहत एनजीओ पिरामिल के द्वारा देखे बर मिलत हे विशेष सहयोग। दूरस्थ ग्रामीण अंचल म शिविर लगा के खखार जांच करके हर मरीज ल बताए जावत हे परिणाम। बीएमओ डॉक्टर दीपक सिंह राज बताइस के हर ब्लॉक म टीबी मुक्त अभियान के तहत घर-घर म करे जाथे जांच। प्रचार प्रसार के माध्यम से लोगन ल कोरोना के बारे म भी करे जाथे जागरूक। वैदिक महाविद्यालय बिलासपुर सीपत म स्वास्थ्य शिविर के होइस आयोजन। विद्यार्थी मन के फिटनेस जांच के अलावा मिलिस स्वास्थ्यवर्धक जानकारी। बिना मेडिसिन के स्वस्थ रहे के देहे गइस जानकारी। बॉडी फैट अउ कमजोरी दूर करे के बताए गइस उपाय। सैकड़ों विद्यार्थी मन लिहिन शिविर के लाभ। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।